आप सबो संगवारी मन ला नवरात्रि के गाड़ा गाड़ा बधाई। त आज नवरात्रि के सातवां दिन हे अउ आज माँ कालरात्रि के पूजा होथे। अउ आज के दिन माँ कालरात्रि ला गुड़ या ओकर से बनी चीज के भोग लगाए जाथे, काबर कि माता रानी ला गुड़ अति प्रिय हे। त आज मैं हर आप मन बर लेके आए हौं नवरात्रि स्पेशल गुड़ से बने मूंगफली के लड्डू के रेसिपी। त जब भी हमन लड्डू बनाथन, त हमन ला बहुत से दिक्कत आथे संगवारी हो, जैसे हमन से लड्डू के पाग ह परफेक्ट नइ बन पाए, जेकर से लड्डू जो है अच्छे से नइ बंधाए संगवारी हो, या कभू-कभू पाग जो है बहुत ज़्यादा हो जाथे। त आज के वीडियो म मैं हर आप मन ला बहुत सारा टिप्स बताने वाला हौं, जेकर ले पहली ही बार में आप मन एकदम परफेक्ट लड्डू बना के रेडी कर सकत हव। त शोक अउ संकट से बचे बर आज के दिन माँ कालरात्रि ला गुड़ या ओकर से बने चीज के अवश्य भोग लगाहू। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई में स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल में नवा हव, त मोर चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त मूंगफली के लड्डू बनाए बर मैं हर इहाँ ये एक कटोरी बड़े दाना वाला मूंगफली ले हौं। आप मन एमा अपन पसंद से छोटे दाना वाला भी मूंगफली ले सकत हव। त जत्ता मात्रा म आप मन मूंगफली लेत हव, ओत्ते ही मात्रा म आप मन ला गुड़ ला लेना हे। त लड्डू बर आप मन ला इसे मुलायम वाला जो गुड़ आथे ना, ओला ही लेना हे संगवारी हो, एकर ले लड्डू हर अच्छा बनथे। एकरे साथ म ये हमन एक छोटे चम्मच घी ले हन। एकर ले लड्डू म काफी अच्छा चमक आथे अउ बने के बाद लड्डू जो है एकदम मार्केट जैसे चमकदार बन के तैयार होथे। त लड्डू बर हमन ला बस अतके ही चीज के जरूरत होही। त अब हमन चलथन एला बनाए के प्रोसेस म। त सबले पहले हमन फल्ली दाना ला कढ़ाई में डाल के एला हल्का से भूंज लेबो, जेकर ले एमा के जत्ता भी नमी वगैरह होही, ओहर खत्म हो जाही। अउ हमन के लड्डू जो हे, वो काफी कुरकुरा बन के तैयार होही। त जब भी आप मन फल्ली दाना से चिक्की या लड्डू बनात हव, त ओला पहले हल्का से भूंज लेहू, ओकर बाद ही ओला यूज करहू। एकर ले कभी भी आपके चिक्की या लड्डू जो हे, वो नरम नइ पड़य। त एला हमन 1 से 2 मिनट बर बढ़िया से मीडियम आंच म भूंज लेबो। त 2 मिनट बाद आप मन देख सकत हव, फल्ली दाना ला जब हमन ऐसे उंगली ले मसल के देखबो ना, त एकर छिलका जो है वो आसानी से निकल जाही। त एकर मतलब फल्ली जो है वो पूरा तरह से बढ़िया से भून चुके हे। अगर एकर छिलका ह नइ निकलही, त आप मन ओला 1 मिनट बर अउ भून लेहू संगवारी हो। त अब हमन प्लेट म एला निकाल लेबो। त एला निकाले के बाद अब हमन एला हल्का से ठंडा होए देबो। त जब तक एह ठंडा होत हे, हमन एकर बर पाक तैयार कर लेथन। त ओकर बर सबले पहले हमन गैस म कढ़ाई रख देबो। अउ अब हमन एमा गुड़ ला डाल देबो। अउ एकरे साथ ये आधा कप पानी भी डाल देबो। अउ एला मीडियम आंच म गाढ़ा होए तक पके देबो। त थोड़े समय बाद जब गुड़ ह घुल के बढ़िया से गाढ़ा हो जाही, त ये स्टेज म हमन एमा घी डाल देबो अउ एला 1 मिनट बर अउ पके देबो। अउ एकरे साथ आप मन देख सकत हो संगवारी हो, मूंगफली जो है वो पूरा तरह से बढ़िया ठंडा हो चुके हे। त अब हमन एला हाथ ले इसे रगड़ के एकर छिलका ला निकाल लेबो। जब आप मन एला छील के लड्डू बनाहू ना, त एकर ले लड्डू देखे म अउ भी सुंदर लगथे। अउ जब लड्डू ह सुंदर लगथे, त आप मन एक के जगह दू लड्डू भी खाहू ना, तभो आप मन ला पता नइ चलही। वैसे बहुत झन मन एला बिना छीले भी बनाथे, त आप मन चाहो त वैसे भी बना सकत हो संगवारी हो। अउ आप मन देख सकत हो, एकर छिलका जो है वो कत्ता आसानी से निकलत हे। त ये हमन सबो मूंगफली के छिलका ला बढ़िया से निकाल ले हन। त अब हमन एला साइड म रख देबो। अउ एकरे साथ गुड़ ला पकत भी 2 से 3 मिनट हो चुके हे। त अब हमन एक ठो कटोरी म पानी लेके गुड़ के पाग ला डाल के चेक कर लेबो संगवारी हो। त आप मन देख सकत हव, पाग जो है वो डालते साथ ही पानी के नीचे बैठ गे हे। एकर मतलब हमर पाग जो है वो एकदम परफेक्ट बन के तैयार होए हे। अगर चेक करत समय पाग पानी म जाते साथ ही घुल जाही, त आप मन ओला 1 से 2 मिनट बर अउ पका लेहू। त पाग तो बन के रेडी हे। त ये स्टेज म हमन एमा भुने वाला फली ला डाल के एला बढ़िया से मिक्स कर लेबो। ये सब काम ला आप मन ला बहुत ही फास्ट करना होही संगवारी हो, काबर कि पाग जो हे वो बहुत जल्दी सूखा हो जाथे। त आप मन चाहो त फली ला तोड़ के भी डाल सकत हव। त आप मन देख सकत हव, लड्डू बर मिश्रण बन के रेडी हे। त अब हमन चलथन लड्डू बनाए के प्रोसेस म। त इहाँ मैं हर कटोरी म ये पानी ले ले हव, एकर ले मिश्रण ह हाथ म चिपके नइ। अउ लड्डू बनात समय मिश्रण जो है आप मन ला गरम भी नइ लगही संगवारी हो। त अब हमन सबले पहिली हाथ म पानी लगा लेबो। अउ अब थोड़े से मिश्रण लेके ओला लड्डू कस बना लेबो संगवारी हो। आप मन एकर साइज ला बड़े या फिर छोटे बना सकत हव। त ये देखो, हमर एक ठो लड्डू बन के तैयार हे। अउ आप मन देख सकत हो, एहर कत्ता अच्छा बन के तैयार होए हे। त अब हमन सेम विधि ले बाकी के लड्डू मन ला भी बना के रेडी कर लेबो। त अगर आप मन एला ज़्यादा मात्रा में बनात हव, त आप मन एला दू से तीन झन मिल के बनाहू संगवारी हो, काबर कि मिश्रण जो है वो ठंडा होए के बाद लड्डू ह नइ बंधाए। अउ अगर मिश्रण ह पूरा तरह से ठंडा हो जाही, त आप मन ओला हल्का से गरम करके लड्डू बनाहू ना, त फिर लड्डू ह आसानी से बन जाही संगवारी हो। त ये देखो, हमर मूंगफली के लड्डू बन के तैयार हे। अउ आप मन देख सकत हव, एहर कत्ता अच्छा बन के तैयार होए हे। त मोर एक एक ट्रिक ला फॉलो करा अउ एकदम परफेक्ट लड्डू बना के रेडी करा। त अगर आप मन ला एकर से रिलेटेड अउ भी रेसिपी देखना होही, त मोर चैनल म लड्डू के काफ़ी सारा रेसिपी अपलोड हे, आप मन जरूर जाके देखो। त आज के दिन आप मन माँ काल रात्रि ला गुड़ या ओकर से बने चीज के अवश्य भोग लगाहो। आशा करथों आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू। साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। मिलथन एक नया रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।